जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ। मार भाईयो, सगासेण गणगोतो, लारेर तीन चार दनेती प्रत्येक तांडेर, प्रत्येक याडी भेनेर, नाने मोटेर, डाये साणेर, हर क्षेत्रेमेर गोर भाई भेनेर माथेर माई एकच विचार चालरो छ क भा मराठा समाजेन हैदराबाद गॅजेटियरेर भरोसे पर म्हणून आरक्षण मळगो छ। पछ आपणो समाज बी वत एसटीम हेतो, तर आपणे समाजेन बी आरक्षण मळेन चाय, रिझर्वेशन मळेन चाय, एकच विचार हरेकेर माथेम चालू छ। आणि येरो एकमेव कारण वरले काळेर माई आबेर एक दिचार दनेपुरी जे घटना घडी, मनोज जरांगे पाटील जे आंदोलन कीदो, ओर वडीती मराठा समाजेन आरक्षण मळो आणि ओरो परिणाम स्वरूप करन आपणे समाजेर माई आरक्षणेर प्रति पहिली बार अत्रा मोठे प्रमाणेर माई एक जागृती आई छ, एक हलचल मचगी छ। ये वाते सारू सेर आघाडी मनोज जरांगे पाटीलेर म मने कंती अभिनंदन करू छु की किमान ओर वडीती का वेनी पहिली बार अत्रा मोठे प्रमाणेर माही आपणे समाजेर एसटी आरक्षण मळी चाय, ये वाते सारू आवडा मोठे प्रमाणेर माही एक घणे मोठी लहर आवगी छ, चळवळ वीर चालरी छ। प्रत्येकेर मनेर माई आरक्षणेर बाबतीम विचार आवगो छ। जना मनोज जरांगे पाटीलेन ये आरक्षण मळगो किंवा मराठा समाजेन आरक्षण मळान दिनो, जनाती लारेर तीन चार दनेती रोज 100-150, 100-150, 150-200 फोन कॉल मन आरे छ आणि एकच केरे छ की भिया, तम काहीतरी करो, तम कधीतरी मुंडांग हो, तमनेनी काही ना काही करणू लागे, आरक्षणेर बाबतीम तम कधीतरी पुढाकार लो करन कंटिन्युअस फोन चालरे छ, सारखे फोन चालरे छ। ये सारी वाते धेनेम लेताणी मन अत्राच केर छ सारी मार गोर भाई भेनेन की भाईयो, मार याडियो, भाईयो, भेनो, लावा लष्कर हो, ई विषय केवळ भावनिकताती छुटेवाळो कोनी, विषय घणो मोठो छ। करताळीन आपणेन जोश आणि होश एरो समन्वय रखाडन एक एक पग आंग मेलणू लागिय। म गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष केन एक समाजेन भरोसो दुचू की ये जो काही आरक्षणेर विषय छ, ये विषय गोरसेना वडीती 100% पूर्ण ताकदीती ये विषय हम हाताळ्यावाळा छा, एरमाई सहभागी हेवाळा छा आणि यथाशक्ती जत्रा शक्य छ ओत्रा हरेक वात करेवाळा छा। का तो ये विषयेन लेताळीन येर आंग लार बी गोरसेना वडीती अनेक नाळी नाळी प्रकारेर आपण आंदोलन किदे छा। आणि आब तो ई घडी चालन आई छ, जना आपण गोरसेना वडीती हम कतीच लार पडेवाळ छेनी, एक विश्वास, एक भरोसो ये ठिकाणे पर देरो छु। परंतु लोकुर भावना धेनेम लेताळीन एक वात मन आता जरूर केणो छ की काही एकले दुकलेर लढाई छेनी, एकले गोरसेना वडीती बी शक्य हेवाळ छेनी। तमारो हमारो सेरो सहभाग वेणो लागेवाळ छ। हरेक घटकेर समाजेम हरेक क्षेत्रेम लोकुरो सहभाग, सहकार्य, समन्वय सोबत आन सारी मळन मळन कर्या तोच ई वात हेवाळ छ। परंतु लोकुर माई सध्या घणो उताळीपणो दखारो छ। करताळीन किमान ये वातेन सुरुवात वे जायन चाय, ई वात धेनेम लेताळीन, लोकुर भावना धेनेम लेताळीन गोरसेना वडीती बुधवारी 10 तारखेन प्रत्येक तालुकार ठिकाणे पर तहसीलदार, जिल्हार ठिकाणे पर जिल्हा अधिकारीन निवेदन देम आवाळो छ। जना मार सारीच गोर भाई भेनेन विनंती रिय की आपण जास्तीत जास्त प्रमाणेर माही निवेदन देर टाइमेन सोबत रियो, किमान 1500, 1500 लोक उपस्थित रेताळीन निवेदन देन सहभाग दियो आणि आपण एक सुरुवात करनाका आणि आंदोलनेन सुरुवात वेजाय हनु समजताळीन तमारो सेरो सहभाग रिय, असी एक मारोजा म करू छु आणि म थांबरो छु। आपण सोबत राहा, सोबत मळन बळन राहा। अभी नहीं तो कभी नहीं, आब कोनी तो कनाईच कोनी। एक घडी 100 घडीन मारच करन कच, जनी आबी घडी डगरगी तो पिढी डगर जावच, करन ई घडी आपणेन जाय देर छेनी। एरो मोको ई जे आयो छ, ए मोकेरो फायदो आपण वठावा आणि पूर्ण ताकदीती ई आंदोलनेन सुरुवात कर्या। जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ।